शह शह बोतल कफ सिरप जबत होईछि मामलें जड़े गिरफ सोनपुर पुलिस को बड़ सफलता मिली। स्कूटी रे कफ सिरप नहीं जाउथवा बेले अर्जुनपुर बुड्डा रास्तार सगुणा मुंडा छक पाखरे माड़ी बसिला सोनपुर स्पेशल स्क्वाड। चढ़ाऊ रे गाड़ी सहित 720 बोतल कफ सिरप जबत होईछि। मामलें संपृक्त स्कूटर चालक हेमानंद बेहरा को गिरफ पर कोर्ट चालाण करा जायछि। जबत कफ सिरपर आनुमानिक मूल्य 3,60,000 टंका हेबो। संध्या समय रे गोटे स्कूटर रे जड़े लोक माने कनसीलमेंट करिया पई बैग रे जरी बैग भितर दुईटा बैग धरिक आसुतला आ सस्पिशियसली पुलिस गाड़ी को देखि से तो जीवा को एस्केप करिया चाहूतला तो पुलिस ताको डिटेन करले और डिटेन करके देखा गला कि से दुईटा को बैग रे 720 बोतल हमरा कफ सिरप जोटा कि अछि इलीगल विन स्क्रैप्स कफ सिरप हला से कफ सिरप अच्छी जोटा कि पूरा कंप्लीट इलीगल कौन से डॉक्यूमेंट्स नथिला एवं से भी निजे एडमिट कला ए संक्रांत रे हम सोनपुर पुलिस स्टेशन गोटे केस है एनडीपीएस एक्ट एवं से जो जिंस जब्ती है कफ सिरप आ ता संगे जो गाड़ी आ से लोक गिरफ्त करा जायछि आज ताऊ कोर्ट फॉरवर्ड करा जिवो।